मुझको उधार दे दे और बदले में यूपी बिहार ले ले। माना जैसे कि यूपी बिहार उनके बाबू के खेती हो का जमाना रहल एगो गीत और मार्केट में आई रहल पूनट पर तू बैठा गोरी भीड़ बहु में हुमा किराया का तू देबू बस दे दिया एगो चुप्पा। आप लोग पढ़ल लिखल विद्वान बुद्धिजीवी पंच परमेश्वर बैठल बने अगर चुम्मा से खाली गरज चल जाए रोजी चल जाए परिवार का पेट भर जाए तो मैं ड्राइवरन के आफरे आफर हो ही वही का पेट भरी ए भरी तमाम गवैया गावत हो कोनो गवैया गौले रहल की जादव जी का बेटा हो दूध पिला के लाता हूँ पढ़ल लिखल रहल कोनो गवैया और गा दिहलस की असल निषाद का बेटा हो ऊपर चढ़ा के लाता हूँ वो और समझदार रहल ओही में कोनो गवैया गौलस की असल नाऊ का बेटा हो बार बना के लाता हूँ वो ठीक ठाक रहल कोनो गवैया गौलस की लहंगा में सैया हेरा गइल भौजी रे उ सैया रहे कि बिलुआ अभी कैसे पूछाई भैया बताइए कोनो दुल्हन की मौरत के देख के बड़ी परेशान बिया कोनो सखी के मौरत के खूबसूरती के बखान करत बिया संगे संगे इहो कहत बिया कि ए सखी जहिया से तोहरा जानी के देखले बनी साचो कही किरिया खा के कही गौ कीरे बाछी कीरे जहिया से उनके देखले बानी हमार भूख प्यास खत्म हो गई बा तो सलमान खान के लिए रहा है ना गजब ना तोहरे जाना के भगवान रच के बनौले हो सखी से कहे कि जबर कहे कि आप खुलासा कहो क्लियर कहो हमके पढ़ावल में तू सखी अपना सखी से कहत रहल का कहले रहल मास्टर अरे देखी उनका के इहे मन सारी से ला अरे देखी उनका